ए भाई आवत तो कोई नहीं खे दुल्हावा आवते नहीं खे का करी अकेले निको नहीं खे लागत कोई आवते नहीं खे झाके बुझाते नहीं खे का करी हमारा दिमाग एकदम निकल गइल बटे पागल आवतो नहीं खसे के जन का करता वसन भूख लगल बा बड़ी पेट में कोनो नहीं खिसावत हमरा के पूछे खातिर बुझाते नहीं खे शर्माइयो कुछ नहीं खे देले खाए खातिर मिठाई उठाई देले त खइती ऐसन सास बैसा न का कन्या कुछ कह तड़ू ना कुछ नहीं की कहत ना कहम हम का कहम ए मम्मी आई ना है कन्या के देखी रोवा तो जनता की ला जाइल बनी पूछ नहीं है कभी की खाई ना खाई ले खाइबू ना भूख नहीं खे लागल हां आवाज सुनत रहे दुआरिया पर ना तो कहनी है कि भाई कन्या भूख खाइल बिया का कुतु कुतु बोलती है कबे के बोलत रही ना तू ना बोल ना हमने पाड़ा छिलत रहे पाड़ा मम्मी गुस्से में का बोलले बनी पाड़वा हां ने पहले न बनी बाकी बुझाइल ना कि कते के भूख लागबा तब हम ना कहत रही ना कहत रहे हमर भूख लागल समझदार बिया कन्या समझदार बिया हां माई के भूखाइल ना खा जा ना खाई बनी ना त तारा के दिहल जाई ठीक बा उदासल बिया कने में हां उदासल बिया नो हां जानता नहीं आइल बिया अपन माई के छोड़ हां वैसे उदासल बिया से उदासल बिया हां मुझौ सो नहीं जानत कि हम काहे खातिर बोलत रही भूख लागल बापू तो आवते से पूछत है कि खाइबो कि ना खाइबो मुझौ सो जानत नहीं कि खाइबो जन के का करत हो कने पानी नी ले कने ना प्यास नहीं लागल हमरा का है पानी ना पीबू पानी पियब सर्दी हो जी हमरा अब को पानी ले सर्दी होला सर्दी ना हो जी कुछ खइले नहीं तो कनी हवा लगत है बौरा हिए का कुछ कनी हो ना कुछ ना कले है कुछ ना ना ठीक बा ना कनी तो जा तनी तो पानी ने खाए लेके आवा तनी खा ली हां ठीक बा जाई हां जा तनी बढ़िया से रही रोत नहीं को ना काहे खातिर हमरो हम देखे तो कहां ना सुबह ना ठीक बा अब तो जब पानी होनी के पूछे खाए के एक कोनो लगते नहीं कौन अब तो खाए कहां बोलिए बबुआ जी आ के घूमे गइल घूमे गल हम कने बजे जो होत ना बिया आज घूमे वाला दिन तो घूमे देख तो कने रोती धोतिया ओकेन कहां घूमता का कर बता ई रोवा ना सिखौले रही हां अरे हम का सिखाएंगे का सिखाई उनका के कहेला न कि आज नहीं खे जाए के आज घर ही रहू हमारे पूछो तो कि हां मैं कहां जाते कहां नहीं जाता बताई खाए के पूछे गई नहीं तो कहती है कि ना खाए ई छोटकी गली ही पानी के पूछे तो कहती है कि हमरा पानी ना पिए हमरा प्यास नहीं खेला आ रोती है रोते दुलार खातिर रोते हां तो नहीं का करतल सन आ कहां गए जी जानते वाला बियाह शादी वाला तो दोस्त घूमे के जो है आई हो बियाह शादी के हम कर लेनी तन के ओहने साथे मन संग घूम ले भाई ठीक है बा आ रोज घूमले कितना भरला रोज घूमत हमने के त घूमे के ना करे के अब ना कि बियाह का टाइम में ना कोई मिठाई ना मांगेला सब खाए हो करे के हां आए होय के ना हमनी के ना पूछली जाके पूछली मोबाइल भी हुआ तो जनी खाए ना दिले हम जा हां तब खाए ना दिले हम त कहां गरी इतना चित्र है कबले त और तो माने हम तो मर्द बने के चल गए दोस्त पे घूमे खाए तो आता कबे ना खाईबो भूख के दिन हमनी के हाथ के ना खाई सोचत हो कि हम अपने मर्दे के हाथ के खाई यो गली तो कबे की खा ला खाई बन नहीं के गई खाए कबे बन गई आ का ले बनी देबे के खा ले बनी हां दिखाई आज पहले रख ना हां खा ले बनी खा ले 1051 रुपया ले आ एगो नथिया ले मत कर ले नथिया बढ़िया बा बहुत बढ़िया अरे वो सोचले बानी जान तो भाई हमर दोस्त आज बतला दिल सुनो तुम ओहने से तो कहते बनी बाजार रुपया हां करी करी तो उहे मतलब बतलेला सुनो कि मो दिखाई में क्या देबो तो अपन 1000 रुपया दे और क्या देम बतलावा जा हम ओहने कोला सुन के एगो नथिया दे दिया चिन्हा रही तो कहले तो ठीक है बा चलो खरीदियो आगे घूमे फिर अच्छा हां तो ऐसे ना चल गेल हनी आयब ना कुछ बतावला हसन ना ना बतावला ई बात लइले हलो सुनो कि जान तो लो नो आई क्या कर अच्छा हां ठीक बा अपन काम शुरुआत करी
ठीक बाटे हमनी जाई के मत बैठी हमनी के अपने हाँ, जा, ठीक बा, हम जा, जा जाई। जरूरत रहे कन्या जो हत रह जाई ये तो कम देखो हो कितना समझदार बहुत बड़ा 1051 रुपया देवे के दोस्ता कले हसन ना नथिया देवे के कले हसन देखो ये मम्मी पैसे देले बनी की के हाँ देले गनी है कता ना तो कमिनिया का होई देवर बाबू देले ले लहू हमने सिखाहू के नहीं खे मोबाइल सिखा देले बड़ा सन उनका दोस्त भी है ना दोस्तन से पूछ ही खातिर न गई हमन जी हमनी के कहत नहीं कि लइका बन नहीं के बुझात नहीं के बुझात आजकल लइका कहल जी आज लइका है को होत हसन तो सोचत हसन कि मेरा रुपया के ले शादाक बच्चा जब हमनी के चले के सूते हमनी के हमनी के चलते हमनी के अपना अपना घर में चले के सूते अरे वो सूते अपने जे अपना घर में चौकी हमनी के जात के अपना घर में सुता जा हमें जे सुताओ ना भाई लागत कोई आवता गोड़ के आवाज सुनाता मुंह ढक ले देख ली कोई ये भाई हमर दोस्तवा कहलसन कि मेहरानू के गोड़ लागल जाला फूल चढ़ाल जाला और ये क्या कला पूजा कइल जाला मेहरानू तो लक्ष्मी होली सन अथु होली सन दुर्गा होली सन चलो पहले गोड़े लाग ले तब फूल माला चढ़ाई ई का करतनी गोड़ लागतनी जानत नहीं खू हमार दोस्तवा कहलन सन कि मेहरानू तो लक्ष्मी होली सन दुर्गा होली सन ओहनी के फूल माला चढ़ावे के चाहिए गोड़ लागे के चाहिए ये भाई ई लागत ई मर्दा पागल ह का पागले मिल गइल बे एकदम खत्म है के चल क्वेश्चन कुछ कहता लुका हो ना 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 हम कहा कुछ कहतनी ना रुक जा भगवान के पूजा करे के ते हमरे के पूजा करता अपन माई बाबू के एको दिन ना कइले होई जय हो लक्ष्मी आई घर के लक्ष्मी बाहर न तो जई है जा धन धन तक भरले दी है जा आज के लक्ष्मी खुश रही तो हर देशी खुश साथ देते रहे ली जा ई का भैया तो पूजा करतन भौजी के रुका रुका भौजी और जी कहे के पड़ी दौड़ा दबा दे अरे ना ना हमार पाप चाहे का ना हो पाप ना चल हम जानत नु हमर दोस्तवा बतले सर गोड़ और दबा दी हो कपार पर दो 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 अपन माई के एको दिन ना दबाइलो खबर चलता हमरे के गोड़ दबावे हां तो जानत नु माई तो पापा ना वो कर सेवा करी हमनी के थोड़ो ना हमरा के जैसे दोस्त सिखैलो सब वैसे ना हम करब दो दबा दे आज बड़ा सेवा करतनी कार गले आटा नीन पथम हमरा के ना ना रहे दी हमरा के ना पाथम दो ना ना रहे दी पागल है ये हमर से ला जात नु का कहे के हम ला जाइब कहे तकन के मुंह दिखाव ना ना रहे दी कुछ नेगे उग दला है का तो दिखावा कुछ ले लियो नेग दी पहले ला अब तो मुहवा दिखावा थोड़ा की तरीका है कि सोना के ऐसे ही का बुका हमर दोस्तवा ई तो खरीदवैले हलसन के जाने आजकल पितरियों के मिल जाता ना सोना के ना हो हाँ। अब तनी मुहवा दिखाव अबे रुकी ना का उतरल बनी काहे कबे के सोचतनी ये भाई कब मुंह देख ली कब आज देख बड़ा ली। मुंह देखे का कहतनी आज मुंह देखे कोई ना तो पीछा छोड़ा के भागम ना बाबू मेहरारू बहुत खतरनाक हैसन हाँ तो वैसन करे जे जैसन करेला वैसन पाइबे न करला तू ना करबू तो तहरे संगे रहम हर चीज करम बतलावा चल तो दिखाव ना अबे ढेर रुकी करेला। सबर के फल मीठा होला हाँ तो देखते बानी कितना मीठा बा बहुत मीठा होई कि एक समय कहबा कि का मेहरारू रहे हमार ऐसन हो बाबू का तब का हमरा के देखले बानी का कबो देखले तो मैं कि ऐसे ना कहतन कि ए भाई कब देख ली ना कि कब इनकरा के देख ली अबे रुकी जिंदगी भर देखाही के बा हाँ तो जिंदगी भर आज के ना अथु रहेला देखे के ढेर अरे आज देख लेब तो जिंदगी भर हमरा के देखबे ना करम काहे हो ऐसे कहतल जिंदगी भर तोरे संग रहम आ तोरे के ना देखम कहब कि हमरा के मेहरारू से छुटकारा चाहिए काहे काहे मेहरारू कबाहट होली सन तो हम कहे ऐसे कहम बिया ककला लेन तारे के कबाहटे आथु करे खातिर अच्छा हम तो देखते हम तहारा के कबाहट है कि का है देखते हम ठीक बा देखाव है सामानवा धोय आई ठीक बा हम धो के आवत तनी हां धोय आई
ए बाबू ई त मेहरी के गुलाम बा ए दादा, अपन माइयो बाबू के नहीं छोड़त। कैसन मरद मिलल बा ए दादा, आवत नहीं खे न पीतरी के देला के सुना के बुझाते नहीं खे, पीतरियो के देखे फुसुला दी लागत आवत आते चुपचाप रही। हम खुद अपने आप उघार देतानी देख तो ली। देखावा। ओ ही दादा, तो हमार दोस्त बोले सुघर मेहरानू पागल बन, कोई सन कि तू कहाँ से लिया आई हाले दिए अपना सुघर मेहरानू। जानता लो कोई सुनो कि अपना सुघर मेहरानू लाए वाले देखिए लो, बढ़िया से रखी है, ओकरे के बढ़िया से विचार करी है, मतलब और बढ़िया से समझाई है, रखी है। जान जा ना तो कोई सुनो कि वो घुमावे लगबे ना तो देखिए घूमने लगी सुघर बिया। हम घर में का रही ना, हम तो घूमी ना मोटरसाइकिल पे बैठ के। आई हो दादा, तू तो नावे हसवा दे हबू। हमर बाबू मोटरसाइकिल पर देले हन ओही खातिर घुमाई खातिर न। हो तो अजबो घूमबू, तब का? जब घूमे के समय हो तो खुदे जेबू घूमे, अबे ना दे जा अभी अगु तो बुआ देखिए से दोस्तों तो हमरा को न थुकिया सब हो कितना काहे के थुकिया सन। अबे नया नया बानी आदमी देखी हन, अब बूढ़ हो जेते के पूछी, चार गो लइका फैका हो जियसन। हो तो काहे अभी ना, मतलब 10 दिन 1 महीना बीत जाई तब कहो लिया। चली जाए दी। हां चल ठीक है बा। नानी देवांती सिंह कॉमेडी वीडियो वाला हमनी के बनानी है जब मनोरंजन खातिर कि कैसे कैसे समाज में रीति रिवाज होला, वैसे ही हमनी के बनौनी है जा। हमारा वीडियो अच्छा लगी तो लाइक करब, सब्सक्राइब करब जा, कमेंट करम जा, कमेंट में लिखम जा कि हमारा वीडियो कैसन लगल है। भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागतानी।